बक्कू मौसा के निहुरा दे हम दारू पिया नहीं एकदम छुअत ना रही हम हम दारू छुआ नहीं ना अशोक भैया कर दे एकरा दे दो एक दे हम दारू में डूबा रहा नहीं हां क्या पिए थे नहीं बंटी बबली नहीं नो नो एचपी नहीं अक्सर चॉइस नहीं आरएस नहीं नो नो हम भौंक भौंकवा मार रहे हैं वही भौंक भौंकवा हां जौन भौंक भौंकवा मसरख में मार के हां 200 जना गइले गइले मोतिहारी में 31 जना गइले गइले हमरा बाला में 8 जना गइले गइले 13 जना आधार हो गइले हम भी भौंक भौंकवा मार रहे हैं अब की सिद्धवलिया का भैया यही एगो लड़का एगो लड़की के रूप रंग अंग पर मोहित हो अरे रोबू है लाला मौसिया रे अब लड़का जहाँ रहता वही लड़की के फोटो करा लौकत रहता एक दिन संयोग से लड़की या भेटा गए लड़कवा लड़की के लगे गई जाके कलश की नेहा ई खैनी खैबू भाला धाए दे कलसिया हो बताई हम कितना प्रेम से कहनी है संतोष भैया नेहा आई बुझा त मरचा कट ले का आई भाई तो बुझाता कटोहिया पिलिया लेखा बोलत अरे पगली तनी मीठ बोले के सीखो नेहा का है अरे बाप रे मन करता है ढोलकी वाला मुआ दिखा दे देखा नेहा हम जब से तहरा के देखले बानी हमरा कोनो हीरोइन चित पर नहीं से चढ़ तहरा आगा हमरा कुल्ही हीरोइनिया चुरई लस लागतारी सो का कहि नेहा का कहियो तहर गोलिया बुझाता प्रीति जिंटा के नखिया बुझाला ऐश्वर्या राय के ओठवा बुझाला विपाशा बसु के क्या बात है दांतवा बुझाला जूही चावला के जवाब नहीं है नेहा तहर अखिया बुझाला नो की दिलाई के हो चुप ना मौसी हद गई लंगड़ा बाहू हां जी ये तो हमार कुल्ही कुटल पिसल नाश कर रहा हां रे बिलाई कौन हीरोइन है इहो को हीरोइन नहीं है कौन मन तकने ओ डॉक्टर साहब भुअर की आंख खाली मंदाकिनी तो अपना बाबूजी के बेरा के हीरोइन के नाम धरता राम तेरी गंगा मैली हो गई एकरा पापा के पांक धोते धोते उनको धोती फिरते वह लड़का लड़की से कहता कि नेहा हम तहरा कितना चाहिए बाप रे बाप एक बार एक बार खाली हमरा को ताक ताक दो मन मिजाज बना के ताक दो जिंदगी भर तहरा से कुछ और न मांगे कहत लइका कि तनी ताक दे तू हमरा वरिया मर जइती भाई बापी पारे जी का ले आइल बनी हां अरे उहे चमावाला भागा हमरा मिर्गी उठल कौन ठीक बा पहले उपटत होई नेहा तो बोली त हमर देहिए गनगना गइल कहत लइका कि तनी ताक दे तू हमरा वरिया मर जइती अरे मर जइती बिना गंगा में न होला हम तो मर अरे
लाख लाख पुरस्कार झूम के पुरस्कार दहले ई पैसा जाई नु तो डॉक्टर के ना जाए ई पैसा जाई तो जमीन की नहीं लड़का के पढ़ाई होई ई सब पैसा रसेला हौला हौला राती खान दे दी है पिंटू बाबा सवेरे मेहरारू से कहीं चाय बनाओ मेहरारू भेजी लड़का का जो बाबा पापा के बगली में सब पैसा काट के चाय पत्ती लिया अब लड़का पैसा काट जाए पैसा है मम्मी पापा के बगल में पैसा नहीं खे अभी जागल कहो कितना रुपया लगा भाई चुप रहो सरवा सब गिरिया रात लेके चल गई वो पसंद तो बुझे जो डॉक्टर के जाए ना है ने आओ झूम के पैसा भैया देले बने अरे है ने आओ ना पकड़ देखा नहीं है देखा हम झूठ नहीं कहो क्रिया खा के कहत क्रिया खा के कहत नहीं क्रिया खा के कहत नहीं ए दुनिया में सबका के भगवान बनावले सबका के भगवाने बनावले लेकिन नेहा तारा के भगवान बनावले बड़ा फुर्सत में रहो हमरे मेरी हबड़ाइल गल संतोष रहते कि नेहा निमन भगवान इनका के फुर्सत से बनावले लंगड़ बा तो कहता भगवान हमरा के हबड़ा के बना दे ना तोरो के भगवान फुर्सत से बना काहे तोहर को देले सब गौनी बजौनी तनी छपरहिया एगो गा बजे छपरे के डफरा है का हां छपरे का ना कहत लइका अरे चढ़ली जवानी अरे जुलुम कोई तोहर वियोग में पियत पानी दारू पियला के सुर में मोटकू मौसा के निहुरा दे फंडुआ हम दारू पियत नहीं एकदम छुअत ना रही हम दारू छुअत नहीं ना असल भैया कर दे एक हम दारू में डूबा रहते नहीं क्या पियत नहीं बंटी बबली नहीं नो नो एचपीएम नहीं अक्सर चॉइस नहीं अरेस नहीं नो नो हम भौंक भौंकवा मार रहे हैं वही भौंक भौंकवा जौन भौंक भौंकवा मशरख में मार के 200 जना गइले मोतिहारी में 31 जना गइले हमरा बाला में 8 जना गइले 13 जना आधार हो गइले हम भी भौंक भौंकवा मार रहे हैं अब की सिद्धवलिया का भैया कहता लइका अरे चढ़ली जवानी अरे जुलुम कोई तोहर वियोग में पियत पानी सुना तनी चाहते तू आपस सुधर जैती तनी चाहते तू आपस सुधर जैती बिना टिका
भैया जी के नाम बीरा महतो जी चाचा बनी उनके पिता स्वरूप कुमार बा जी बीरा महतो जी के तरफ से बहुत बहुत चाचा के प्रणाम करतनी हाई हमार संतोष टेंट हाउस आ विकास साउंड अच्छा जाए तो हित ही बतावे ना हमको बोल जाय दिवा के साढ़े है साढ़ ना रे साढ़े है तो रहे राग पीटे लास्ट भाव है गीत के राइटर संतोष भैया जनतनी के हो हमार जोड़ीदार जब ये दुनिया में नहीं अरे रबू हो देखिए जेकर गीत गावल जाला ऊपर नाम लगा देवे के चाहिए लगा देलो नाम तो कलाकार होगो और नाम ना लगौलो गीत लिखेला तो कलाकार ना तू चोर होगो चोर ओकरा के चोर कहल जाला पिंटू ए गीत के राइटर हमार जोड़ीदार जे दुनिया में नहीं खम का जाने संतोष बाबा हमरा में हमरा मामा विजेंद्र गिरी में दुर्गा जी कौन ऐसा देन दे दे अरे बापो रे बापा हमनी मामा भगिना जेकर हर धरी ले सो कर बोले मर हां ओकरे पैल पहले दुनु तुर दिले काहे कहनी काहे हमर मामा जी जोड़ी बनौनी हां केकरा संगे तपेश्वर मामा के संगे हां तपेश्वर चौहान हां हमर विजेंद्र मामा बोलले बड़े तपेश्वर मामा चल गइले हमार जोड़ी बनल सिवान जिला लखराव गांव के रहे वाला शिवा जितेंद्र यादव लंगड़ व्यास हम बोलले बने हमार छोट भाई लंगड़ चल गए अब डर अरे बाप रे संतोष भैया मामा भगिना ये कहा महीना सिखलेगा तनी सो जोड़ी नहीं की सब बनाओ कौन ठीक बा जोड़ी बनाई सो हमनी रोलर रहे सो जोड़ीदार बा चल जा देखो व्यास कमन हो जाए हाजी बाकी पिंटू बाबा मन करता है एक आदमी से जोड़ी बना अरे राउर जोड़ी सो भी मोटकी निर्मला तो से अगर जोड़ी बन गई कमला बाबा से बन गई अरे हमार जोड़ी जमी उत्साह उड़ान से सब तो उड़न खटोला बना दे लास्ट भाव हमारे स्वर्गीय जितेंद्र बाबू लिखत रहे अरे गन्ना कली अरे प्यासो जितेंद्र बक्सल बाड़ू दिल्ली पंकज लगे के सुनो करबू मना तो